अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। DJ राम परवेश गोपालगंज रात भर मड़ई में गरई तू खइलू सालो भर से जादो जी के बुरु बनइलू ऐसी मत बोलो तू होटल से सटा के चुमा ले नहीं ना हो गारंटी बाबा लहावा के देले नहीं नहीं देले गारंटी बानी सादो जी के देले नहीं साचो गारंटी बाकी माला के देले नहीं बोला कहाँ बोली बात मानो। अरे टंटनवा सरोजवा पवनवा रेनुआ झूठ बोलती है कि सच रे गारंटी बाकी सादा जी के देले नहीं गारंटी बाकी माला के देले नहीं सब धन लूटी हवा कइलू कंगाल हो ऐसे काहे कहत रो 10 साल कमैले रही बंगाल हो सबुर धर गाल गोरी कइलू कंगाल हो लकी करी न दुनिया तुले ले नहीं खू हनु गारंटी बाबा लहावा के देले नहीं नहीं देले गारंटी बानी सादा जी के देले नहीं का गारंटी हो गारंटी बाकी माला के देले नहीं DJ राम परवेश गोपालगंज रिकॉर्ड बाय संजीव स्टूडियो। अनमोल प्रिंस रंजित पाड़े गवाही में हाँ कोई दिन देखले ई मारे जात राही में तनी बुलावा तो राही में हो देखले ई राही में संतोष नहीं संग खेले नहीं खू नहीं खेले। गारंटी बस नहीं आके देले नहीं देले रही गारंटी बानी सादा जी के देले नहीं एक ही बार गारंटी बाकी माला के देले नहीं साफ बोलबो कि ना अब ऐसे ना होई 12